अरे खोड़ी पुना पड़ी पूरा एलानी देख रे बाबू लाठी मारले तले खेटेनी अरे उल्टा बाबा लेरा मारलानी पानी खलका डोंगा भितरे पानी हल्लानी अरे उल्टा बाबा लेरा मारलानी पानी खल डोंगा भितरे पानी हल्लानी देख रे बाबू डोंगा भितरे पानी हल्लानी भंडार कनिया मग उठाइया सुची घर अंधकार राति किछि न दिसुची किछि जणा नाय पड़बार देखनी अंधार हे 20 फुटा अंधार रे बाप्पा भंडार कनिया मग उठाइया सुची घर अंधकार राति किछि न दिसुची अरे दिखता कर बिजली मारलानी देख रे बाबू घड़घड़ी बाटे चमकी गालिनी बापरे काय सनीर गड़गड़ी रे बाप्पा साउंड के न सुनबार ए साउंड के न सुनबार के अरे बिजली तो मारू छी तू तोर छु काई किमा फाइल कर दे एना बाबू देखबो सेकंदा जन प्रकार बिजली मारलानी ए चिड़ ढाई करलानी ए आज्ञा मोराइला नाही माने काय जंजाल कर देला अरे अरे दिखता कर बिजली मारलानी देख रे बाबू घड़घड़ी माटे चमकी गालिनी देख रे बाबू घड़घड़ी माटे चमकी गालिनी खळ खळ शब्द करिना बजे चढ़िला शब्द शुणी कुंभीर धाइन आसिला नववर्ष परिजन्ते भगे थिला रही पाटी बिस्तारी कुंभीर नाव गलाई हाँ पाटी बिस्तारी कुंभीर नाव गलाई अरे अखण ना बलता घर देख रे बाबू समकिए कहिब पुणी अरे अखण ना बलता घर देख रे बाबू समकिए कहिब पुणी देख रे बाबू समकिए कहिब पुणी
बाबा रे आयला रे बाबू आयला કેટલા એ બુડી માં એ ડોકરે એને કોણ ડાકા आते आयला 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 येते जा दे मरलू મોરલું बाबा रे साटा पाटाटा नुआय रे बाबू बाबा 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 ए नाविक आ एकडे खुंबीर મગર अरे सेकडे खाई दब आ अरे सेकडे खाई दब નહીં તો કે ચુમા દବ ચુમા દବ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ ନ ଛାଡେ ତାହେଲେ ଆମେ କେମିତି ପରେ ଆଉ ଚାଲିଯିବୁ ମା ଦେଖି ଦେଖ ସେଟା ପାଇଁ ତୁଇ ରୋଲ କରିକି ରାଚୁ ତ ପାଟା ପାଟ ବସନା ବାବୁ ପଟା ପଟ ଯିବୁ ବୋଲ ତୁ ତ ଡଗାଇ ଡଗାଇ ଆଛୁ ଦେଖିଲୁ ତାହେଲେ ସେ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ ନା ଛାଡେ ସେकडे ଗିଳି ଦବ ନାହିଁ ନାହିଁ କହିବି ଆରି নাই না বাবু এতে শুন ই গার্ডনে বহুত দিন ধরি করি কুম্ভীর দৈত্য আছে বহুত বর্ষ ধরি করি আছে না বাবু তাকে বরস কে গোটে মুই খাইবা কাজে দেতে রলি उसके गोटा देते जानूस की नहीं আজি কে 9 বর্ষ হই গলা কিছু নাই দেলা न देला 9 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ନେଇନୁ किछि तो न देला रा न ତାହେଲେ ଜଣକୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ हां गोट लोग देवा पड़सी ତାହେଲେ ପାରିକି ନେଇଯିବୁ हां बुझलु सी तो তোমার ভিতরে কাকে ফোন গোট লোক দেবাক পড়ছি নাই বললে তো সব ডঙা সঙ্গিলি দেছি আরে ନବ ସହିତ ଗିଳି ଦବ हां डोंगा सुन घित सिबे थोड़ मुश्किल ही गला कि नहीं बापा केनता करू मार ଜଣକୁ ଦେଇଦେଲେ हां ଛାଡ଼ିଦବ आराम चार दिस आराम से जीवो আরে এ নাবিক এ মানে সমস্ত মো ভাই হটন্তি ଆରେ କାହାକୁ କୁମ୍ଭୀର ଖୋଦେବୁ का के देबू তুই যা तू जा ନା ମୁଁ ଯିବିନି ମ तू न जाउस हे दे मुई कोई देबे सुपर आइडिया मारन तमे तो पांच भाई बेंडिया बेंडिया आछस ହଁ ହଁ विवाटे का विषय नहीं रे बस आई बुढ़ी मां जिला करो ताके दे दू ନା ନାବିକ ତା ହେଇପାରିବ ସେ ପୁରା ଆମ ଗର୍ଭରାଣୀ ମା ଆଉ କ'ଣ ତାକୁ ଖାଇବାକୁ କୁମ୍ଭୀର ଖୋଦେବୁ किती हाल नहीं ନା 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 ଆରେ ତା ହେଇପାରିବେନି ডোকরি লোকাই না বাবু দেই দেউ তাকে কেতক দিন জিনসি তারি ନା नहीं का बोलला ଆମେ ଦେବୁନି हां तू ही जा ना तू ही जा ভাই ভীম আরে তুমি কুহ আম 6 জন ভিতর জনকু কাহাকে কুম্ভীরকু দেবা নহলে আম সমস্তকু খাই দেব আমি কোন করিবা কেমিতি পারি হই কি চালি যাবু কুহ ভাই আরে তুমি কুহ ভাই ভীম কুহ ନା ଭାଇ ଆରେ ମୁଁ କହିପାରିବିନି ଆରେ ତମେ କହ ଆମ 6 ଜଣ ଭିତରକୁ ଜଣକୁ ଦେଇଦିଅ ଆମେ ନା ଉପରେ ଚାଲିବା ଆରେ କହ ए बोट्टा तुम कहला नी ହଁ ଆରେ ବଡ଼ ଭାଇ କହିବ ନା ଆଉ ओहो कोन बोट्टा को আরে কুহ ভীম সেন কাহাকু দেইন সুরন দিপারি হেবা তাকু কুম্ভীর বেক মরি খাউ আবে পারি হই ଯିବା আরে তাকু কুম্ভীর বেক মরি খাউ আবে পারি হই ଯିବା ভীম ভাষে সহদেব দেই নাব পারি হই ଯିବା ভাই ভীম ভাষে সহদেব দেই নাব পারি হই ଯିବା ভাই যুদল ভাষন্তি মন্ত্রী হটে সেই তাঙ্কু দে ইন পারিবা আরে তাঙ্কু দে ইন পারিবা ভাই তাঙ্কু দে ইন পারিবা
भाई धर्मदेव सहदेव को देदेवा जानी जानी किछि न कहे पापिष्ट ए थिले भल नुहे ताकू कुंभीर खाऊ भाई ताकू कुंभीर खाऊ ना भाई से साबत मातार पुत्र पुणी भूत भविष्य जना ताकू आमे दिन ना दिन राजा हबु से मंत्री नथिले आमे कौन करिबु ताकू छाड़ी अन्य जन को बाची नियो भाई ताकू छाड़ी अन्य जन को बाची नियो सोदर तले बुढिया येता तबै नाही बोला नि मा विचित्र अरे का कोड बाचा भीमसेन भासे नकुल को देई नाब पारी हेबा भाई नहले अर्जुन जले फिंगी देवा तार किछि काम नाही अर्जुन और किछि काम नाही पांगवा बोली बोल रे सिने एल ताक देई देउ देबे अरे अर्जुन को दे दो ए देख तक दे दो कि ना ए अर्जुन तो क्या कर दूरा यार मेट्रो नहले अर्जुन जले फिंगी देवा तार किछि काम नाही नहले देवा माता कुंती को बुढ़ी हेलानी खाऊ ताकू नहले देवा माता कुंती को बुढ़ी हेलानी खाऊ ताकू बणरे कहीं की कष्ट सौथिबा ता सेवा केते करिबा अरे ता सेवा केते करिबा भाई ता सेवा केते करिबा ना भाई भीम नकुल सावत मातार पुत्र अर्जुन कृष्णंकर सखा आउ माता दे गर्भधारिणी ताकू आमे देबा की परी ताहले ताहले तुमे तो जीवनी मु तो जीवनी एतर मां को डोकरिया को से जहा कहिबो से जीव कहि दे मां तो पांच पुत्र भीतर काकू खुंबरे खुदाउछ शीघ्र शीघ्र दियो आमे शीघ्र शीघ्र नाव पर छली जीव मां अरे कह मां तो पांच पुत्र काकू दउछ दे दे कोई देश हां काय बोललो रसल को अरे नाभिक हां से पेटू मादळ को देई दियो रे से भारी दुष्टटा ताकू कुंभीर खाई दऊ काके और पेटू मादळ को देई दियो ई पेट्रो काय ओई रे नाभिक ए केनता आला ना डोकरिया काय बोलला मु जानी छी ए माने समस्ते बहाना करी कहउचंती मते खुंबरे खुदेबाकू बाना करबानी के उत्पत्ति लोके चुप कर म तू का चुपरी बसीर तो बेखमरी जड़रे फिंगी देबी तो फतारे मनी मते छिनिचु मते जानिचु हैं ए फाटी करूची डोकरिया कोइला रे मु जानी छी सब जानी छी माने समस्ते बहाना करी कहउचंती मते खुंबरे बाना करबाया के उत्पत्ति लोके हला अरे पेट मादळ तू काई की गंडगोळ करूच रे से नाउरिया संगरे म सहित से काई की फाटी करूची अरे तू तो खाई दो रे कुंभीर तू भारी दुष्ट डारे तोरी पई बोली के आज हमें गुप्त वनवास आइछु दुष्ट अरे तो खाई दे कुंभीर खाई दे एक या कतिया टाउटेरिया टाय बेसी मुके दादागिरी करसिया दगानी कने मुई लगे तोरे मोके अरे ताक
ତାକୁ ଦେଇ ଦିଅ ରେ ନାବିକ ତାକୁ ଦେଇ ଦିଅ 60 ଫୁଟି ଅର୍ଣ୍ଣ ହେଲେ ମଧ୍ୟ ଅଣ୍ଟିବ ନାହିଁ ପେଟୁ ମାଦଳ 60 ଫୁଟି ଅର୍ଣ୍ଣକୁ ଏକା ଦିନରେ ଖାଇ ଦଉଛି ହଁ ତ ବାପ ଘରୁ ଆଣି ଦେଇଛୁ ମତେ 60 ଫୁଟି ଅର୍ଣ୍ଣ 5 ଲାମୁଣ୍ଡି ବୁଢୀ ମତେ ତମାକୁ କହୁଛି 5 ଲାମୁଣ୍ଡି ବୁଢୀ ତ ବାପ ଘରୁ ଆଣି ଦଉଛୁ ମତେ 60 ଫୁଟି ଅର୍ଣ୍ଣ ଆରେ ତୁ ମରି ଯା ଦୁଷ୍ଟ କନ୍ଦେଇ ପକଉଛି यारी ପାଇଁ ଆଜି ଆମେ ଗୁପ୍ତ ବନବାସ ହେଇଛୁ ଦୁଷ୍ଟ ଟକାଟା ଯେତେ ଦେଲେ ଅଣ୍ଟିବନି 60 ଫୁଟି ଅର୍ଣ୍ଣକୁ ଖାଇ ଦଉଛୁ ତୁ ମରି ଯା ତତେ କୁମ୍ଭୀର ଗିଳି ଦଉ ଏନ୍ତି ଆରାମେ ତ ମନ ତ ଥୋଡ ଲାगा ଏନ୍ତି ଲୋକ ଏନ୍ତି କରଲା ଜାଣା ବେ 60 ଫୁଟି ଅର୍ଣ୍ଣ ଦେଲେ ନ ଅଣ୍ଟଇ ତାକୁ କୁମ୍ଭୀରକୁ ଦିଅ ଦେଇ पेट न पुरिले महाकष्ट केव भोग उपासरे थाई ମା ମତେ ଦେଇଦେବ ताकु जଳରେ दियो पकाई पेट मा तळकु नेबा नाही ଯିବିନି ताकु जଳରେ दियो पकाई पेट मा तळकु नेबा नाही ମା ମତେ सेथिले मोर भल गति नाही मोले मु गति पाइबा ମୁଳେ ତୁମେ ମୁକ୍ତି ପାଇବ ଏ କଣ अरे मोले मु गति पाइबा मोले मु गति पाइबा ମା ମତେ ଏଥିପାଇଁ ଜନ୍ମ ଦେଇଥିଲୁ ଶେଷରେ କୁମ୍ଭୀର ଖୁଦେବାକୁ ତୋ ବାପ ଆଣି ଦେଇଥିଲୁ ମତେ 60 ଫୁଟି ଅନ୍ନ ଖାଇବାକୁ ଆଉ ଏବେ କହୁଛୁ କଣ କୁମ୍ଭୀର ଖୁଦେଇ ଦେବି ହଉ ମା ତୁ ଯଦି କହୁଛୁ ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି ସେଇ କୁମ୍ଭୀର ମତେ ଖାଇଦେବୁ ମା ଆଉ ତୁ ଯଦି କହୁଛୁ ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି ମୁଁ ଯାଇ ପଡ଼ିବି ମା ମତେ ସେଇ କୁମ୍ଭୀର ଖାଇଦେବୁ ମା मां सेहिति पाई मते जन्म देथिलु मां शेषरे कुम्भीर को दबा पाई कहूछ सीमिति जति करिबार थिला ताहले जन्म हवा पूर्वर मते मारी देलनि काहे कि मां जन्म हवा पूर्वर मते बेको चिपी मारी देई थांतु सेही दिन मो मरी जाई थांती आज पुणी मते से कुम्भीर को दबा को कहूच बा ठीक अछि बा मु जाउछि ताहले से कुम्भीर मते गिली दउ बा मु जाउछि से कुम्भीर पेट को बा मु जाउछि बा नाई कांदबे ना बाबू हे नाई कांदबे ना ओहो गोल गोला गोटा देखनी एड़की बड़ भेड़िया पिला के आज कुंभीर दई तो गिली देसिबे हे आहा तो बापा एड़की बड़ भेड़िया पिला के हे नाई कांदा बाबू नाई कांद तोर कांद बड़क देखी कर मोके में से कांद पर लागला ना बाबू ओ मोके यार रासु घसरी गाला नी रे बाबा नाई कान्ना बाबू नाई कान ओ सिंगान पर निगरी गालन देखनी रा बाबू पोची देवी ताए रो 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 जाओ नाबिक ए थर माता प्रथा माना को शीघ्र शीघ्र पारी करी के नहीं जाओ मु जाऊ जे सही कुंभीर पेट को मते सही कुंभीर गिली दउ नाबिक सही कुंभीर मते गिली दउ जाओ नाबिक शीघ्र शीघ्र पारी करी के नहीं जाओ ठीक आते ना बाबू एदे कुमीर पेटे जाबे अरे कुदली कुदली राबे मुझे बिचे बाबू पारी कर देबी तोर माता भ्राता मन के हो नाबिक जाओ ताहले अरे श्री कृष्ण सुमरी जड़े पड़िला कटेई रे पड़िला कटेई
ধীরে ধীরে কই বর্তনা বনেলা বাই আরে ধীরে ধীরে কই বর্তনা বনেলা বাই জলে পুড়ি গলা যে আরে জলে পুড়ি গলা যে ক্রোধে কুমির মারি বসিলা যে ক্রোধে কুমির মারি বসিলা যে নববর্ষ পর্যন্ত ভগত খিলা রই রে ভগত খিলা রই ভীমকু ধরি রগত পিবি ভাবই রই ভীমকু ধরি রগত পিবি ভাবই পাটি বিস্তারিণ যে পাটি বিস্তারিণ যে ভীমসেন কু দেলা গিড়ি ন যে ভীমসেন কু দেলা গিড়ি ন যে প্রভু বলরাম হি ভক্তর যদি ভক্তি থাকে তাহলে এই অধমকু আসি কুম্ভীর কুম্ভীর ঠারু মতে রক্ষা কর প্রভু কুম্ভীর ঠারু মতে রক্ষা কর হি প্রভু বলরাম আজি এই ভক্ত তোমাকে ডাকুছি প্রভু এই ঠারে আসি মতে উদ্ধার কর প্রভু বলরাম আরে কুম্ভীর গর্বরে ভীম বিশ্বরূপ হেলা রে বিশ্বরূপ হেলা পাদ তাଳ উচ্চস করে শরীর বড়িলা হ্যাঁ পাদ তাଳ উচ্চস করে শরীর বড়িলা আরে পেট গলা ফাটি যে পেট গলা ফাটি যে কুম্ভীর মলা পড়িলে উঠি যে কুম্ভীর মলা পড়িলে উঠি যে রই কুম্ভীর কুমারী ঘোড় দেইন পকাই রে দেইন পকাই নাবিক চুটি ধরি চাপুড়ে মারই ছড়া নাবিক গলা কুଆଡେ তাকু মধ্য এই জলর ভিতরে ফিঙ্গি দেই থান্তি আবে ছড়া নাবিক গলু কুଆଡେ বে সে যে বায়ু বলা যে সে যে বায়ু বলা যে ডমরু ভাসে বনে চড়ি গলা যে ডমরু ভাসে বনে চড়ি গলা যে রই যাও ভাই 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 রই যাও ভাই
ଶଳା କୁମ୍ଭୀର ଦୈତ୍ୟଟା ତା ପେଟ ଭିତରେ ମତେ ଗିଳି ଦେଇଥିଲା ତା ପେଟ ଚିରି ମୁଁ ବାହାରି ଯାଇଛି ଯାଏ ମୁଁ ଏଥର ମୋ ମାତା ଭ୍ରାତାଙ୍କ ନିକଟରେ ଏଇ ତ ତାଙ୍କର ପାଦ ଚିହ୍ନ এই পাদ চিহ্ন মু অনুসরি সন্ধান করি চালি যাবি যাই মু মো মাতা ভাতঙ্গ নিকটকু চালি যাবি যাই মু এথর আসুচি ভাই রই যা মা মু আসুচি ভাই আসুচি ভাই এই তো তাঙ্ক পাদ চিহ্ন এই পাদ চিহ্ন অনুসরি সন্ধান করিব চালি যাবি অসুচ ভাই